जय जोहार, जय छत्तीसगढ़। बिहनिया के आप जम्मो झन ला राम राम। और चलो, आज के ब्लॉग में कुछ नवा दिखात हूँ आप मन। हालांकि वीडियो पुराना है, पहले के बने रहिस वीडियो, जेन आज मैं गैलरी में देखत रहे हूँ, तो लगिस कि आपके बीच में रखना चाहिए और वीडियो मैं राखत हूँ आपके बीच में। आप मन बिल्कुल देखो, एंजॉय करो संगवारी हो, ब्लॉग में आप मन के स्वागत है हृदय। तो लगे रहो ब्लॉग में, देखो। अरे देखो ना गा, अरे देखो ना निपोर। निधु ला भूमिका बांधना है मंच में, तब एंकरिंग कैसे करथे हमार मास्टर सिखात हे तो। जोहार छत्तीसगढ़। हांसत अउ मुस्कुरावत भारत देश, अउ सुग्घर लगथे ए हमर गांव। धीरे धीरे हमर संस्कृति अउ परंपरा नंदावत जात हे। तेकर सेती हमर आयोजक समिति वाला मन ह इतना अच्छा सुग्घर पंडाल नहीं, बने बोले, तूने बोला, रुक ना। वतकी बोलना है, ज्यादा लंबाना नहीं, बिल्कुल शॉर्ट कर दो। एकदम शॉर्ट कर, हाँ। लगावे, लगावे, एक ही शब्द है, बस पूरा पहा दी, तो आधा घंटा। कौन सा बोले? आज जितना शॉर्ट में जाए, जितना संजय भी नहीं है ना? बड़े बात तो छोटे करना। संजय? कैसे? आज हमर राग रंग फाग परिवार, रत्नो फाग परिवार, हमर जोन टीम चलथे गिरिजर भाठा ले, हमर संजय भैया सिंगिंग करथे, आज नहीं जा पाते कुछ कारणवश। हमर शुक्ला जी जावत हे, तो शुक्ला संग में मैं हाँ। आज संजय ते बनी, ते बनी आज नहीं, संजय। लेकिन अच्छा बोला था, तब वो। नहीं, बोल दूंगा, लेकिन ना, भाई, हाँ, घबरा जाते। माइक पकड़ने में इंसान सब भुला जाते हैं। नहीं, संजय दत्त नहीं। ले, नहीं, हाँ, बोलना, बोलना। बढ़िया बोला। एला बोलो, नहीं। अरे नहीं। जब बोल तो। अउ ओकर बांटा है रसोई के। वाह। वाह। चल, चल, बोल, बोल, बोल। बोल, बोल, चल। ले लगा, बोल लगा। बोल ना। ए, चमकाते का? निधि बेटा। डर लगे। बोल ना बेटा। बोल, बोल, बोल। वो जो कहते ना, मोला याद आ जाते, गुना मारे। क्या? बेटा, हम दर्शक बना के। क्या बोल, बोल। अच्छा, जोहार छत्तीसगढ़। हांसत छत्तीसगढ़ अउ मुस्कात भारत, कतका सुग्घर लगथे। अउ सुग्घर लगथे छत्तीसगढ़ के गांव, अउ सुग्घर तब लगथे जब छत्तीसगढ़ के संस्कृति, सुआ, ददरिया, कर्मा, पंथी, पंडवानी, फाग जइसे सुग्घर आयोजन ला हमर आयोजक समिति, युवा भैया मन अउ समस्त ग्रामवासी के सौजन्य से हमर संस्कृति ला बचाए के प्रयास करे हे। अउ साथ ही साथ आयोजक समिति, समस्त ग्रामवासी और मंच में विराजित निर्णायकगण, उद्घोषक भैया और माइक वाले भैया, सब ला हमर हाँ, ठीक, ठीक, राग रंग रत्नू फाग परिवार। फाग परिवार बिरेझर के तरफ से, बिरेझर भाठा। बिरेझर भाठा की तरफ से जोहार हे, प्रणाम हे। अउ आओ, हम जुड़े के प्रयास करबो गजानन जी के वंदना के साथ। एक बोलबे कि हम लोग फाग गीत ला, है ना, कृष्ण जी के लीला, हाँ, रासलीला जो दिखाई, आज कलाकार जो है, रासलीला है। हाँ। रासलीला आप मन सामने प्रस्तुत करत हन। हाँ। एमा पूरा स्वाभाविक एक गलती होथे, गाय बजाय। हमर गाय बजाय में कुछ गलती होही, तेकर लिए अपन लइका समझ के क्षमा करो। बंदत ये बहुत जरूरी है। लास्ट में, है ना? और थोड़ा ये बोले, जल्दी बोल, जल्दी, थोड़ा कम करके बोले ना। यहू ते गावे। जोहार छत्तीसगढ़। मतलब थोड़ा ठहराव के साथ। हाँ, जोहार। खैर, लड़का मन के अलग अलग थे, लेडीज मन के अलग अलग थे, लेकिन करार करके बोलना है, समझ गए? मतलब भागना नहीं है। हाँ, भागना नहीं है। नहीं, लेकिन जो ते दिल से बोलबे ना, वही अच्छा लगे हो जाएगा। हाँ, अच्छा बोलता। दुनिया तो सिखा सकथे, लेकिन सीख में कोनो को पास मिस्टेक भी हो जाथे। हाँ, गलती तो होबे करे। लेकिन ते अपन से खुद करबे ना, हाँ, हाँ। गलती भी करबे ना, तब पब्लिक समझही कि नहीं, अपन से करा। तो वो दिल के बात बोल। ज्यादा स्क्रिप्टेड है, स्क्रिप्टेड हो गया। हाँ, हाँ, मतलब यहाँ से, और पता है, एक्चुअल में ना यहीं से निकलही, जो भी निकलही ते। जो भूमिका बांधना है ना, यहाँ से होना चाहिए। बाकी सिंगिंग तो स्क्रिप्टेड है वो। संगीतबद्ध भी स्क्रिप्टेड है। जो चलिए, चलिए। बहुत बड़े। नहीं हो कोई बहुत बड़े। चाहिए बोले बर। नहीं, नहीं। माइक में हंसते हैं। एक बार बोले तो गाड़ी आ गई बस। चल, चल बाबू। मोर बस के सपना देखा इसे। चल। चल ना, मैं तुझे दिखा तोला। मोर पता है, काला वाले बस। एक निधि का मस्त वाला। हाँ? मस्त वाला गाना। तीनों जन। सुरेगांव घलो। सुरेगांव, सुरेगांव घलो, सुरेगांव घलो भाई। नहीं, हमारे संजय भैया बैठे। संजय, नहीं, नहीं, ये वाला। नवा नवा एक ठन सुना देने वाले। अभी यार। नदिया के तीर। नदिया के तीर गोरी सुघर हावे गा। नदिया के तीर गोरी सुघर हावे गा। नहीं, संगवारी हो, हमर भुला गेन, भुला गेन गाना ला, मैं अपन से गात हूँ, ठीक है? चल, अपन से। मया के गिरौठी लागे, बर पीपर छाँव रे। मैं भुला गेन संगवारी गाना ला। बर पीपर छाँव रे, नदिया के तीर। कान्हा, ते जोन यहाँ फोटो खींचे हस, ओला हमला दिखाबे का? नहीं दिखाऊं ऐसे। पहले कॉपी बना के लाहूं तब। मैं चीला बना संगवारी हो जाओ। चीला बना हमर मन बर अन्नपूर्णा देवी तो की। आज मोर ब्लॉग बहुत सफल होने वाला है। मैं कुछ काम लेके आ रहा हूँ गुरु जी का, तो पहले गाना सुने था ना, ओकर बाद गुरु जी। वैसे बता रहे हूँ फोन में। मैं यहाँ जो फाग में गीत गात हन, वही ला गुनगुना दे। हमर आदरणीय, हमर नाना जी रत्नू चौधरी जी लिखे हे, ओकर गीत ला मैं यहाँ गुनगुनाए के कोशिश करत हूँ। हाँ। अब हाँ, एक मिनट, मैं होम टूर करात हूँ हमर गुरु जी के। हाँ, हाँ, होम टूर करा। ये हमर गुरु जी के हमर घर है। जय श्री राम गा। जय श्री राम, जय श्री राम। औपचारिकता ही सही, लेकिन पाँव पर देते नहीं तो वीडियो में। जरूरी है भाई। एकदम दिल से मानते हैं हमारे गुरु जी को। ये अभी बहुत अहम काम अभी बचे हैं। हमारे गुरु जी, गुरु जी एक ठन इंटरव्यू आए ना गा अभी, टीके पटेल। हाँ। यूट्यूब चैनल। हाँ, पिछले बार कर रहे थे, वो पूरा डाल नहीं पाए, अभी थोड़ा सा डाले हैं। तो जेला भी देखना है हमारे गुरु जी के इंटरव्यू ला, गुरु जी के बारे में कुछ जानना है, तो टीके पटेल यूट्यूब चैनल आप मन बिल्कुल देखो। जेमा हमारे गुरु जी ह बहुत सुघर सुघर बात कहे आजकल के लइका मन ला, आजकल के कलाकार मन ला, तो आप मन बिल्कुल देखो। अउ बहुत सुघर गीत घलो सुनाथन आप मन ला, निधु मन के माध्यम से। हेलो। हेलो। हाँ। कैमरा ऐसे कर लिए हैं, लेकिन इस तरफ से मजा नहीं आ रहा है, तो हमें कैसे जकड़िए से? ऐसे ही रखते हैं। चलो, चलो। मस्त वाला हमर गाना। फाग के गीत है, जो अभी वायरल चलत है इंस्टाग्राम में। तो वायरल होइच ना, राग रंग रत्न। हाँ। फाग कविता। तो गीत ला मैं गुनगुनाए के प्रयास करत हूँ। चले आबे वृंदावन में राधा, घुमर के तोला रास मा नचाहूँ, घुमर के तोला रास मा नचाहूँ। चले आबो वृंदावन में कान्हा, घुमर के मोला रास मा नचाबे, घुमर के मोला रास मा नचाबे। आप गिर भी जा सकते हैं। चले आबे, चले आबे, चले आबे, चले आबे, चले आहू, चले आहू, चले आहू, चले आहू, चले आहू वृंदावन में कान्हा, घुमर के मोला रास मा नचाबे। नचावे, घूमर के मोला रास मा नचावे। ये गीत हमर गुरुजी ये तर्ज में लिखे हे, जेन गीत हरे हमर छत्तीसगढ़ के एक बहुत सुप्रसिद्ध कलाकार हे बिंदास बहुरानी जी, जेकर एक ठन गीत हे चले आवे गीत, जेमे बहुत सुघर हमर गुरुजी शब्द संकलन और रास के जोन हमर किशन कन्या के जोन जुड़े हुए जोन बात हे, बहुत अकन बात जेला ये गीत में पिरोय के प्रयास करे हे। राग रंग रतनू फाग परिवार, ये गीत ला आप मन देखो यूट्यूब में जाके, बिल्कुल आ चुके हे। और ज़्यादा से ज़्यादा आप मन मया दे के प्रयास करो। और भाई तो के मोर ब्लॉग ही था, डेली के बूता हे मोर, और इसने डालत रहिथों वीडियो, आप मन बिल्कुल मया देते रहो। एकदम चटपटा वीडियो, मजा आ रहा है। देखत रहो इस। राम राम। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज हमर घर में हमर पहुना आहे, हमर निधु साली साहिबा जी। तो जेकर मुखारबिंद से एक बड़ सुघर गीत सुनबो, तो आवो सीधा। ए पान वाला बाबू, ए पान वाला बाबू, ए पान वाला बाबू, ए पान वाला बाबू, सुन ए पान वाला बाबू, तोर पान काए जादू, मन मोर होथे बेकाबू, तोर पान चलाए काए जादू, मैं पान वाला बाबू, मैं पान वाला बाबू, मैं पान वाला बाबू। बहुत सुंदर। एकदम बहुत बढ़िया। ये हमर लहर गंगा के सुप्रसिद्ध गायिका। लोक रंग लहर गंगा नहीं है, लहर गंगा। लहर गंगा के हो। ठीक है, हम जानथन जी। ए संगवारी हो, कैसे लगे मैं ए भांटो सन पहली बार मिलत हूँ, कभी नहीं मिले रहे हो, अउ मिल गए हो, लेकिन नहीं जानत रहे हो, ये हमारा होने वाला भांटो है। कब है शादी वादी बता। हमला कौन सी गरीब? नहीं, संगवारी हो, गरीब नहीं है, एकदम हमारे मालती दीदी है ना, ओखर यहाँ के भांटो हरे, गरीब गरीब कैसे पसंद है एकदम। का है, हमर शादी न 19 अप्रैल के है। अक्ति भांवर। अक्ति भांवर। अक्ति में गोल गोल घूमबो संगवारी हो, मैं नाचा नाची बनाहूँ ना दीदी। अब मोला दोनों डहर के नेवता है ना। हाँ, मोला दोनों डहर के नेवता है। उतरे हीच। देबे नहीं करते हैं। हाँ, काबर नहीं देबे? पूरा राग रंग।